जोहार सिमडेगा। नागपुरी न्यूज कर यूट्यूब चैनल में राउर मन का स्वागत है। मोए सुमन लकड़ा राउर मन के बीच में उपस्थित हूँ। जिला कर सब छोट बड़ समाचार कर संगे राउरे मन हमार न्यूज चैनल में नवा ही हले चैनल के सब्सक्राइब कर ले और संगे संगे लाइक, शेयर और कमेंट भी जरूर करब। झारखंड पार्टी के कोलेबिरा प्रखंड कर अलगे अलगे पंचायत का सैकड़ों युवा मन का साथ भेटाथे। सब युवा विधानसभा चुनाव में झारखंड पार्टी का संग देकर बात कहत हैं। आज यह क्रम में कोलेबिरा प्रखंड कर एगो पंचायत में झारखंड पार्टी कर केंद्रीय अध्यक्ष एनोस एक्का और संदेश एक्का द्वारा सब युवा मन के राजनीति पार्टी में जुड़कर अर्जी करल गेलक। संगे संगे मन के झारखंड पार्टी कर सदस्यता ग्रहण करवाल गेलक। केंद्रीय अध्यक्ष एनोस एक्का द्वारा सब सदस्य मन के झारखंड पार्टी कर पट्टा पिंधाते स्वागत करल गेलक। सिमडेगा में कोलेबिरा थाना क्षेत्र कर एगो नाबालिग लड़की संग होल दुष्कर्म मामला में पुलिस द्वारा करंगागुड़ी निवासी शशि डुंगडुंग के गिरफ्तार करते जेल भेजल गेला। एसडीपीओ पवन कुमार बतालें कि ई घटना होल बाद पोक्सो 8 लागल पाछे भी ई के मैनेज करे कर काम एगो आदमी द्वारा करल जात रहे। वो आदमी द्वारा दुष्कर्म कर आरोपी से पैसा कर मांग करल जात रहे, जेके भी गिरफ्तार करते जेल भेजल गेला। गिरफ्तार होए वाला व्यक्ति का नाम अभय कुजूर है के एसडीपीओ पवन द्वारा बताल गेलक कि ई मामला में औरो मन शामिल हैं, उमन कर जांच चलत है, उमन के भी जल्दी गिरफ्तार करल जाए। इन्हें गिरफ्तार आर्मी कर जवान राजस्थान में काम करत रहे। सिमडेगा थाना अंतर्गत कल एक बलात्कार एवं पोक्सो के तहत कांड प्रतिवेदित हुआ है, जिसमें 2 लोगों की गिरफ्तारी हुई है। इसमें एक गिरफ्तारी इस आधार पर हुआ है कि वह पोक्सो जैसे घटित होने के बाद थाने तक सूचना ना पहुंचे, इसके लिए कार्य कर रहा था। दरअसल वह पैसे का लेन then करके केस को मैनेज करने की बात कर रहा था। इससे पूर्व भी मुफस्सिल थाना कांड संख्या 624 में ऐसी सूचना प्राप्त हो रही थी, जिसका सत्यापन किया ही जा रहा था कि इस कांड में भी कुछ साक्ष्य ऐसे मिले हैं जो इस चीज की पुष्टि करता है। आज उसे गिरफ्तार किया है। गिरफ्तार लोगों में से क्या नाम है सर दोनों का? गिरफ्तार लोगों में से एक का नाम शशि डुंगडुंग है और दूसरे का नाम अभय कुजूर है। ये अभय कुजूर ही है जो पैसे का लेन then करने की कोशिश किए हैं, जिसके कारण सिमडेगा थाने में मामला आने में काफी विलम्ब हुआ है। सर, ये पैसे का लेन then किससे किया गया? इसमें कुछ और लोगों पे भी जांच चल रहा है। अगर उनकी संलिप्तता पाई जाती है तो निश्चित तौर पर उस पर भी कार्रवाई की जाएगी। लेन then in लोग अभियुक्त से करने का प्रयास कर रहे थे, फिर इन लोग पैसे के बारे में लगातार बातचीत कर रहे थे। बोलबा प्रखंड कर पर्यटक स्थल दनगद्दी में कांग्रेस पार्टी कर लोकसभा चुनाव कर समीक्षा लगी एगो बैठक कर आयोजन करल जाए रहे। बैठक में 100 बूथ कर कार्यकर्ता और बूथ कमेटी का सदस्य मन जुट रहे। बैठक में केंद्र सरकार द्वारा आदिवासी समाज कर विरुद्ध होए वाला षड्यंत्र पर विस्तार से चर्चा करल गेला, जेकर में मूद गोतिया कर रूप में कोलेबिरा विधायक नमन बिक्सल कोंगाड़ी उपस्थित रहे। बिक्सल कोंगाड़ी केंद्र सरकार पर जैन के बरसलई। बोलबा प्रखंड का सभी 28 बूथ स्तर के हमारे पदाधिकारियों के साथ, साथी सहयोगियों के साथ सम्मेलन था और इन्हें जीत का बधाई हम लोगों ने दिए और अगला चुनाव का लड़ाई के लिए हम लोग टिप्स दिए और बताए कि कैसे एकजुट होकर इस देश के निरंकुश, अहंकारी, ढोंगी और जुमलेबाज सरकार को अयोध्या से भगवान राम और वहां के भगवान राम के भक्तों ने भाजपा को बुरी तरीके से हराया। बनारस में नरेंद्र मोदी को 3-4 राउंड तक पीछे। सिमडेगा जिला कर पाकरटांड़ प्रखंड कर पुरुषकेला पंचायत अंतर्गत कट्टासारू बाजार टाण में भाषा संस्कृति के बचाए लगिन इजराइल बाकर अगोई में एगो अखरा कार्यक्रम कर आयोजन करल जाए रहे। कार्यक्रम में झारखंडी भाषा संस्कृति रक्षा मंच कर संयोजक सह सचिव सत्यव्रत ठाकुर उपस्थित रहे। कार्यक्रम के दौरान उपस्थित गवैया मन के संबोधित करते सत्यव्रत ठाकुर द्वारा कहल गेला, हमार भाषा संस्कृति अपने आप में एगो अलगे पहचान है। हमार भाषा संस्कृति आज धीरे धीरे सिराइक लाइक है, जेके बचाना हमार कर्तव्य है के अखरा संस्कृति विलुप्ति कगार में है, जेके हमें के मिल के बचाई होवी। मौका में लोकगीत और लोक नृत्य कर प्रतियोगिता करल गेलक, जेकर में प्रथम स्थान कटासारू नवाटोली मरिया मारकर नृत्य मंडली होलक, जबकि दूसरा स्थान टाटी पानी कर नृत्य मंडली के देल गेलक, हुए तीसरा स्थान गोंदली पानी के देल गेलक। मौका में सोब नृत्य दल के पुरस्कृत करल गेलक। कार्यक्रम के सफल बनाए में बिमल बा, सिलास कुल्लू, मार्टिन कुल्लू, सामुएल बा, पतार सोरेंग, विश्राम बागे, ललिता बा, अंजुलुस बा, सुषमा कुल्लू, सिल्बिना कुल्लू, तारकलेन बा सहित औरों मनकर अहम भूमिका रहलक। बसा रे।